ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। वस्तु अउ सेवा कर के नवा दर जीएसटी आज ले देश भर म लागू। अब सिरिफ 5 अउ 18 प्रतिशत के दू ठिन स्लैब रही। नारायणपुर जिला म आज सुरक्षा बल मन के संग होय मुठभेड़ म दू झिन माओवादी मारे गिस अउ मां शक्ति के आराधना के परब शारदीय नवरात्रि आज ले शुरू। 9 दिन तक जम्मो शक्तिपीठ अउ देवी मंदिर मन म करे जाही विशेष पूजा पाठ। अब समाचार विस्तार ले। वस्तु अउ सेवा कर के नवा दर जीएसटी आज ले देश भर म लागू हो गे हे। अब सिरिफ 5 अउ 18 प्रतिशत के दू ठिन स्लैब रही। प्रधानमंत्री ह किहीन कि कर के दर म कटौती ले रोज उपभोग करे के जिनिस सस्ता होही। प्रधानमंत्री ह किहीन कि एक देश एक कर के सपना साकार हो गे हे। प्रधानमंत्री ह वस्तु अउ सेवा कर के बदलाव ल अवइया पीढ़ी के सुधार बताए हे। एखर ले अर्थव्यवस्था ल मजबूती मिले के संगे संग आम लोगन मन ल राहत मिलही। राष्ट्र के नाव संबोधन म काली संझा प्रधानमंत्री ह नवरात्रि के पहिली दिन ले लागू होए जीएसटी सुधार ल बचत उत्सव के नाव दे हे। छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहीन हे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह नवरात्रि के पावन परब म देश म जीएसटी बचत उत्सव शुरू करे हे। रायपुर म पत्रकार मन ले गोठबात करत ओमन किहीन कि एखर ले देश के आम लोगन, माईलोगिन, छात्र अउ किसान मन के संगे संग युवा मन के जिनगी म खुशहाली आही। नारायणपुर जिला म आज सुरक्षा बल मन के संग होय मुठभेड़ म दू झिन माओवादी मारे गिस। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, महाराष्ट्र छत्तीसगढ़ सीमावर्ती क्षेत्र म माओवादी मन के होय के सूचना मिले के बाद सुरक्षा बल मन ल रवाना करे गिस। इही दौरान अबूझमाड़ वाले जगह म सुरक्षा बल मन के जवान मन ऊपर माओवादी मन ह गोलाबारी शुरू कर दिन। जवान मन कोति ले घलो जवाबी कार्रवाई करे गिस। घटना वाले जगह ले दू झिन माओवादी के शव बरामद करे गे हे। संगे संग AK-47 rifle अउ बड़ मात्रा म विस्फोटक के संगे संग माओवादी जिनिस घलो बरामद करे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सुरक्षा बल मन ल मिले सफलता ऊपर किहीन कि ये सिरिफ नक्सलवाद के खात्मा के दिशा म एक ठिन निर्णायक पड़ाव हरय। एखर ले प्रदेश म शांति, सुरक्षा अउ विकास के काम म गति मिलही। मणिपुर म उग्रवादी मन संग होय मुठभेड़ म शहीद होय बस्तर जिला के जवान रंजीत सिंह कश्यप के आज उंखर गृहग्राम बालेंगा म राजकीय सम्मान के संग अंतिम संस्कार करे गिस। ए मौका म जनप्रतिनिधि अउ सुरक्षा बल मन के जवान के संगे संग बड़ संख्या म गांव के लोगन मन शामिल होइन। एखर पहिली काली संझा रंजीत कश्यप के पार्थिव शरीर ल रायपुर स्थित स्वामी विवेकानंद हवाई अड्डा लाए गिस, जिहां ओमन ल जवान मन श्रद्धांजलि दिन। जानबा के मुताबिक, मणिपुर म 19 सितंबर के असम राइफल्स के काफिला ऊपर उग्रवादी मन डहार ले करे गे हमला म बस्तर के जवान रंजीत सिंह कश्यप के संगे संग दू झिन जवान शहीद हो गे रिहीन। स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान के तहत प्रदेश म स्वास्थ्य शिविर के आयोजन करे गिस। ए शिविर के माध्यम ले करीबन 4 लाख लोगन मन ह स्वास्थ्य सेवा के फायदा उठाइन, जेमा ले 2,80,000 माईलोगिन मन घलो शामिल हे। ए शिविर म उच्च रक्तचाप, शुगर, कैंसर अउ सिकल सेल जइसन गंभीर बीमारी के जांच के संगे संग गर्भवती माईलोगिन मन के एएनसी जांच अउ लइका मन के टीकाकरण करे गिस। शिविर म स्वास्थ्य कर्मी अउ विशेषज्ञ मन डहार ले संतुलित आहार, आयरन अउ फोलिक एसिड के खुराक अउ साफ सफाई के बारे म सलाह दे गिस। इही कड़ी म माओवाद प्रभावित नारायणपुर जिला के अबूझमाड़ वाले जगह म स्वास्थ्य दल मन ह इंद्रावती नदिया ल डोंगा म पार करके कोंडे गांव गिन अउ स्वास्थ्य शिविर लगाइन। इहां ओमन 132 मरीज मन के स्वास्थ्य जांच करिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली जगदलपुर म धुरवा समाज के संभाग स्तरीय नुआखाई मिलन समारोह अउ नवा बने सामाजिक भवन ओलेख के लोकार्पण कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म मुख्यमंत्री ह धुरवा समाज बर पांच जगह म डोम बनाए बर 75 लाख रुपया दे के घोषणा करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। सेवा अउ सुशासन के मंत्र ले प्रेरित होके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म सरकार ह बदलाव अउ काम म जोर लाए बर प्रयास करत हे। पाछू 11 साल म पूरा संकल्प के संग प्रधानमंत्री के अगुवई म सरकार ह देश म बदलाव के बीजा बोए हे। 17 नवंबर 2020 के दे गे अपन संबोधन म प्रधानमंत्री ह किहीन कि नागरिक केंद्रित सुधार के माध्यम ले जिनगी ल सरल बनाए गे हे अउ लोगन मन के दिल के करीब पहुंच गे हे, खासकर अइसन लोगन जउन मन ल अनदेखा करे दे जाथे। इही सोच ल आगू बढ़ावत सरकार ह दू ठिन बड़का मिशन शुरू करे हे, प्रधानमंत्री आवास योजना शहरी अउ प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण। एखर ले बढ़िया ढंग ले घर म गरीब ले गरीब मनखे मन रहि सकथे। स्मार्ट सिटी मिशन के रोशनी म शहर घलो नहावत हे। ए योजना के तहत 1.5 लाख करोड़ रुपया ले जादा के 7500 ले जादा परियोजना मन पूरा हो चुके हे। अमृत अउ अमृत 2.0 के तहत लाखों साफ पानी अउ सीवरेज कनेक्शन, हजारों पुनर्जीवित परिक्षेत्र अउ बांधा मन के संगे संग शहर अउ गांव मन के रद्दा म एलईडी बल्ब ले उजाला होवत हे। जल जीवन मिशन के माध्यम ले अब गांव मन म साफ पानी आवत हे। जल जीवन मिशन के लाभार्थी महासमुंद जिला के लाभार्थी उमा ध्रुव ह अपन अनुभव ल साझा करे हे। ओमन कहिथें कि गली अउ गांव के पार मन म सीमेंटीकरण होगे हे अउ जम्मो कोति उजियारा दिखथे। अवैध कोल लेवी वसूली घोटाला मामला म राज्य आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो ह कतकोन जगह म छापा मारे के बाद जयचंद कोसले ल गिरफ्तार कर ले हे। एमन ल आज रायपुर के विशेष अदालत म पेश करे गिस। ईओडब्ल्यू के मुताबिक जयचंद कोसले ह राज्य प्रशासनिक सेवा के निलंबित अधिकारी सौम्या चौरसिया के मुख्य सहयोगी रिहिस। जयचंद कोसले डहार ले अवैध कोल लेवी वसूली के पइसा के करीबन 50 करोड़ रुपया के व्यवस्थापन करे गे हे। उहें, सीजीपीएससी घोटाला मामला म सीबीआई डहार ले गिरफ्तार पांच झिन आरोपी मन ल आज रायपुर के विशेष अदालत म पेश करे गिस। अइसने, नागरिक आपूर्ति निगम घोटाला मामला म पूर्व आईएएस अधिकारी डॉक्टर आलोक शुक्ला ह आज ईडी के विशेष अदालत म सरेंडर करे बर पहुंचिन, जिहां सरेंडर मंजूर होय के बाद ईडी ह डॉक्टर शुक्ला ल गिरफ्तार कर ले हे। बस्तर क्षेत्र के युवा मन ल खेल के मुख्य धारा ले जोड़े अउ उंखर प्रतिभा ल निखारे के उद्देश्य ले आयोजित बस्तर ओलंपिक बर खिलाड़ी मन के पंजीयन आज ले शुरू हो गे हे। पंजीयन के काम 20 अक्टूबर तक चलही। एखर बाद 25 अक्टूबर ले 5 नवंबर तक विकासखंड स्तरीय, 5 ले 15 नवंबर तक जिला स्तरीय अउ 24 ले 30 नवंबर तक संभाग स्तरीय प्रतियोगिता होही। एमा एथलेटिक्स, तीरंदाजी, बैडमिंटन, फुटबॉल, हॉकी, वेटलिफ्टिंग, कराते, कबड्डी, खो-खो, वॉलीबॉल अउ रस्साकसी जइसन खेल होही। ए आयोजन म माओवाद हिंसा म दिव्यांग होए प्रतिभागी अउ आत्मसमर्पित माओवादी मन ल सोझे संभाग स्तर म भाग लेके मौका मिलही। राज्य सरकार ह जम्मो संभाग अउ आयुक्त अउ जिला कलेक्टर मन ल चिट्ठी जारी कर दे हे। मां शक्ति के आराधना के परब शारदीय नवरात्रि आज ले शुरू हो गे हे। 9 दिन तक जम्मो शक्तिपीठ अउ देवी मंदिर मन म मां शक्ति के आने-आने रूप के विशेष पूजा पाठ करे जाही। मंदिर मन म आज ले घट स्थापना के संगे संग ज्योति कलश जलाए जात हे। उहें, चौक चौराहा के पंडाल मन म घलो मां दुर्गा के प्रतिमा विराजित करे जात हे। ए मौका म राज्यपाल रमेन डेका, मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह प्रदेश के लोगन मन ल नवरात्रि परब के बधई अउ शुभकामना दे हवय। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कतकोन जगह म हल्का ले मध्यम वर्षा होय के संभावना हे। मौसम विभाग के मुताबिक प्रदेश म भारी वर्षा के क्षेत्र दक्षिण छत्तीसगढ़ हो सकथे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। वस्तु अउ सेवा कर के नवा दर जीएसटी आज ले देश भर म होगे लागू। अब सिरिफ 5 अउ 18 प्रतिशत के दू ठिन स्लैब रइही। नारायणपुर जिला म आज सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म दू झिन माओवादी मारे गिस अउ मां शक्ति के आराधना के परब शारदीय नवरात्रि आज ले शुरू। 9 दिन तक जम्मो शक्तिपीठ अउ देवी मंदिर मन म करे जाही विशेष पूजा पाठ। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।